सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। सुख ऐं दुख असांजे जीवन सां ईअं गहरो तालुक रखंदो आहे। जो सचे साईं जो मिसाल आहे, सतराम दास साहिब ने ॾिनो। साईं जन जो कंडर में भक्ति हुई, भोटकी जे परियो प्रोग्राम सत्संग जो। हाणे जॾहिं साईं जन वञनि त सिधे करे ओसे पासे जा जेके ॻोठ ख़ाली थी वेंदा, साहिब दर्शन करण ईंदा, साहिब सत्संग में ईंदा, उस में हज़ारे माण्हू गॾु थी वेंदा। हाणे जीअं उन प्रोग्राम हिकु जॻह ते टंडरे जो भाई तख़्तो मार पर वीचारो मिसकिन हूंदो। हाणे साईं जन प्रभा जो शुरू कनि सत्संग। हाणे उन ॾींहं कोई न बिजलियूं न रोड न रस्ता, ईअं पेचरा हूंदा उन ते हलंदा, हे बि निकितो। हाणे ज़मीन में पाणी आयो पियो हुयो, गप कीच कीचड़, ऐं गुरबत बि हूंदी, ग़रीबी हूंदी। जेके वॾा हूंदा ॾिठो त मां पाण बि था सघां, मां हुनजे लाइ वॾनि खे थोरी तरह घणा हूंदा अहिड़ा ॻोठनि में जेके वीचारा गुरबत जे करे पाण खे इज़त शान मान बि रखंदा, पैसा बि बचाए रखंदा। पोइ ज्योति वठंदा, ज्योति सवलो मिसाल ॾियो, मूंखे खोड़ मिसाल न चाहींदा आहिनि। ज्योति वठंदा कहीं नहीं है कुछ, पोइ ज्योति पाए करे जिते शहर में वेंदा या किथे मिलंदा, पोइ उते पाईंदा। वरी जे शहर खां ॿाहिरि आया, भई हाणे कचे रस्ते ते हलिया, कोई कोन ॾिसंदो, ज्योति खणी करे कच्छ में रखंदा ऐं पाण पंधु हलंदा, भई ज्योति जो घसण बचाई हुजे, घुसी घणो वक़्तु हले। पंधु उहे घणो घुमंदा हले, पेरनि उघाड़ा, लेकिन ज्योति खे घसे बचाईंदा। भई किथे बि वञूं चङी जॻह ते भई ज्योति पाए वञूं, इज़त मान हूंदी। हे बि वीचारो जीअं वियो पए, ज्योति खे हुयसि या न हुयसि, थी सघे थो ग़रीबो जीअं वियो। त हाणे रस्ते में कीचड़ हुजे, गंद हुजे, कुझु हुजे, हाणे किथे ज़मीननि खे पाणी ॾिनो पियो, खेत पाणी सां भरिया पिया, हेॾा पेर मिटी में भरिया। अॻे पेरनि उघाड़ो घुमे, पेरनि में मारंदी महिल जीअं हूंदी उहा बि जीअं वञे पियो सचे साईं जी यादि में ॻाईंदो, मज़े सां मस्ती में वञे पियो। मां साईं जे दर्शन ते वेंदो पिया, जीअं वञे पियो त रस्ते में अंधारो, कोई पतो ई न पवे प्रभा जो, हेठो कोई नांग पियो। जीअं हिनजो पेर पियो नांग ते, जीअं नांग ते पेर पियो, नांग हिते पेर जी खुड़ी में डंक मारियो। हाणे जीअं डंक मारे, अॻे कीचड़ हुयो, वरी जो पेर पंधु घुमण वारो, नांग जा जेको वॾो नांग हो कारीगर, हिनजे ॾंद जेके हिनजी खुड़ी में फासी पिया हूंदा। हाणे नांग हिनखे डंगियो, जेको नांग जा ॾंद फासी पिया हुनमें, हिनखे पतो ई न की मूंखे डंग खाधो आहे। हिन पंहिंजी मालिक सचो साईं जी ख़ुशी में वञे पियो, पंहिंजो नांग पोयो जेको लटकंदो पियो आयुसि। हाणे अॻिते पोयो जेको नांग लड़खड़ाईंदो, कुदरती साईं जीअं पहुतो उते। हाणे प्रोग्राम सत्संग हलियो पए, हे जीअं आयो साईं जन बीठा, जीअं हिन खे ॾिठो जेको तख़्ते खे भई नांग लड़काईंदो ईंदो आहे जेको पेर में, हिकदमि साईं खिलियासि भक्ति में। ते वक़्तु आहे पेर में नोड़ी कहिड़ी ॿधी थी, नोड़ी कहिड़ी ॿधी थी पेर में। हुन जीअं ॾिठो चयसि नांग, साईं जन खे हाणे तोखे नांग छा कंदो, तोखे नोड़ी थी लॻंदी, तोखे नांग कहिड़ो कमु कंदो, छा कंदो? हा साईं, बसि तव्हां चयो नोड़ी, मूंखे नांग छा कंदो? नांग मूंखे असर ओड़ी महिल पाण खोले करे नांग जा डंग कढी करे, ॾंद कढी, ओड़ी महिल नांग खणी करे ॿाहिरि उछलाए आयो कंदी ते। जंहिंखे नांग डंगियो, जेको लड़खड़ाईंदो आयो, साईं जन खे चयो नोड़ी थी तोखे छा कंदी? ऐं उनखे आख़िरी दम ताईं पेर में उहो नांग जे डंग जा निशाना, उनखे घाव हुया, मक़सदु उहा सोराख़स, लेकिन आख़िर दम ताईं हुनखे कॾहिं ज़हर जो असरु न थियो, हमेशह ख़ुशि खिलंदो रहंदो।